जय जोहार, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। आज यूपी दौरा म रही पीएम मोदी, गोरखपुर ला दिही 10,000 करोड़ के सौगात। पंजाब चुनाव बर आज एक दिन के दौरा बर राज्य म रही दिल्ली के सीएम अरविंद केजरीवाल। दिल्ली बॉर्डर ले प्रदर्शनकारी किसानन ला हटाए के मांग वाले याचिका बर हाईकोर्ट म सुनवाई आज। यूपी चुनाव बर महिला मन बर अलग ले घोषणा पत्र जारी करही कांग्रेस। दिल्ली के स्वास्थ्य मंत्री सत्येंद्र जैन बोलिन, राजधानी म फिलहाल लॉकडाउन नइ लगही। छत्तीसगढ़ के सुकमा जिला म सड़क हादसा म एसआई संग तीन पुलिसकर्मी के मौत। रायपुर पहुंचिस युवा कांग्रेस अध्यक्ष श्रीनिवास, कहिस, पार्लियामेंट म चर्चा नइ हो सकत हे, त ओला बंद कर दे। नागालैंड फायरिंग बर 9 दिसंबर के पूरा पूर्वोत्तर म विरोध प्रदर्शन करही एनईएसओ। अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडन अउ रूसी राष्ट्रपति पुतिन यूक्रेन के मसला बर आज करही बात। अपन बचे मांग के रणनीति बनाए बर संयुक्त किसान मोर्चा मीटिंग करही। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भुलाओ। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।